मिल गई ले आई के मिल गई ले पैसा इंसान दूर छिया छिया आई के मिल गई ले पैसा इंसान दूर दूर छिया छिया भैया काहे हम गाओ देंगे हमरा आवाज नहीं के सुना थोड़ा सा आवाज दीजिए भैया मॉनिटर में गा रहे लेकिन हमको समझ में नहीं आ रहा कि हम क्या गावत है ठीक रहुए समझाई जे हम का सुनाई जौन कहम जतौने हम सुनाई पारंपरिक में सब हम गीत गाइल एगो सांझा पराती छोड़ के कि सांझा पराती अभी हम सीखत नहीं अभी सीखत नहीं मम्मी सिखा दी कि जौन पारंपरिक को गावत नहीं मम्मी के सिखावल कि हमारा कमरा में सोनिया पहनावे राजा जी काफी ज्यादा इंस्टाग्राम पर वायरल रहे यही में गावल जला कि हमारा चोटिया से कि हमारा चोटिया से लाग गइले चोट कलमुआ तू बड़ा गइले हमारा चोटिया से लाग गइले चोट हो कलमुआ तू बड़ा गइले आया बाया सास पना चढ़ी बैठो आया सास पना चढ़ी बैठो आया चढ़ी बैठो अपना बबुआ के हो लिख दिया हो तू बड़ा गइले अपना बबुआ के हो लिख दिया बलुआ तू बड़ा गइले देखी कुदर बेट पे बहुत कम कलाकार लोग आवत रहे का बाबा कुदर बेट पे बहुत कम कलाकार लोग आवत रहे लेकिन कुदर बेटी पर माता बहने जब गाड़ो में गावत रहे लोग तो बाराती लोग झुमा देते रहे लोग कतना लोग माथा पटक के भाग जाते रहे कतना खुशी खुशी अपन गुरहाती बारात लेके बढ़िया से दुल्हन के घर लेके जाते रहे लोग यही में हमने के माताएं बहने होने जितना बैठल लोग चाची दीदी जे भी बा सब लोग जाने कि जही पे की करो बेटा रामा जही पे की करो बेटा रामा अगर तोरा बाप के नहा जही पे की करो बेटा रामा अगर तोरा बाप के नहा तेरा दादा के नहा बाप के नहा तेरा दादा के नहा जही पे की करो बेटा रामा जही पे की करो बेटा रामा अगर तोरा बाप के नहा जही पे की करो बेटा रामा अगर तोरा बाप के नहा और देखिए शादी संपन्न हो गई बा हम लड़की पक्ष से बने लड़का पक्ष से हम कबो ना रहिला ऐसे लड़को वाला लोग बुलावे ला लोग हमरा के बियाह में कि हेमा जी आके तिलक के गीत गारी गीत गाइला लेकिन हमेशा हम लड़की पक्ष से रहिला तो ए जब हम दुल्हा के कहल चाहतनी कि सोना पवला सिकड़ी पवला आ घोड़े गइला पाई बोला अब का चाही हो कि सोना पवला सिकड़ी पवला आ घोड़े गइला पाई बोला अब का चाही हो बोला अब का चाही हो विवेक का चाहिए अब पवला सोना यस भौजाई बोला अब का चाहिए हो बोला अब का चाहिए हो पवला सोना यस भौजाई बोला अब का चाहिए हो बोला अब का चाहिए हो सोना पवला सिकड़ी पवला घोड़ी गइला बाई बोला अब का चाहिए हो सोना पवला सिकड़ी पवला घोड़ी गइला बाई बोला अब का चाहिए
देखी रिप्लाई आवता दुल्हा ना दुल्हा रिप्लाई नहीं दे दुल्हा के भाई रिप्लाई देता तोहरा ऐसा रूप वाली गोरे मत वाली हमके बीबी चाहिए ना तोहरा ऐसा रूप वाली गोरे मत वाली हमके बीबी चाहिए ना हमके बीबी चाहिए भौजी संगवाए गुसाली हमके बीबी चाहिए ना अरे हमारा खातिर ना कम से कम 11 जोड़ी खातिर तो आशीर्वाद दे दीजिए ताली बजा।